तेला, तेला या। हेलो। आई, आई, एला आए मार दू चार दिन हा होवत हे। आई, एकर मया ला तो देख, आई, अतिक मया सगे माँ बेटी में रहे वा, ततिक मया तो एकर पलपलात हे। आई, मोर तो लोग लइका नहीं हे दीदी। आई, मोर लइका के सुख नहीं जानो ना, तो यहू ला लइका के सुख पाए नहीं देवो। चल दाई, अब जात हँव, अब इकर घर में ना, महूँ जाके जहर नहीं घोल दूँ, इकर घर ला जाके बर्बाद नहीं कर दूँ, महूँ जाके गद्दार नहीं देवो। चल दाई, अब जाके मोर काम ला कर तू। घर डाहन कोई हो वो? आई, कोन हस या? आई, बहिरी डाहन निकलबे ते फेर जानबे का या? अले बहिनी, मैं कपाट ला खोलत हँव ओ। एक कनी जान धुरिया घुच के रबे दई। आई, ते हा कइसे मार जोर से खोलिस या? त ते कार मुहाटी में खड़े रहता। ये दाई। आई, त ते काला देखथस रे? आई, मैं हा एला देखथों दीदी। हाँ। आई, पटेल मन ला हे कथे। हाँ, हाँ। ते तुही मन हरो के भीतरी डाहर हे कथों या? हाँ बहिनी, मिही एक नवा पटेलिन हरों या। तिही हरा। तय? आई, त पाँव परत हों दीदी। खुशी रह बहिनी, खुशी रह या। त कस वो? हाँ। ते कोन हरस? काकर घर के दई, हम तोला नी चिन्हत हन या। हाँ या, ते हा मोला काला जानबे दीदी। हाँ। अब मैं हा बताहूँ, तभे तो जानबे ना। त बताबे त जानबो दई काकर घर के। सुनिया। हाँ। आई, हमन का कोतवाल आ रिहिस ना। हाँ। आई, मैं ओकरे घर के कोतवाली। ये दाई, वा तिही कोतवालिन अस या। हाँ दीदी। ये दाई, तभे गे कोतवाल बाबू तोर बड़ गुणगान गाए गे। मार सांगर मुंगर तोर शरीर हे रोगही, ये दाई, ये दाई। चल आगे, मार बहिरी में गोठिया चल। आवे, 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 आवे। यहाँ का दादा, ओही ला काथे रे कोतवाली, मैं हा भुइयां म नी बइठों दीदी, मोर बर कुर्सी लगा दे कहिके वो, त तोर बर कुर्सी नी लगाते वो। ये दे हमार घर पटेल नवा नवा गंजी ला हे, तेमे बइठा हे, तेला देख रोगही का करके हे। ये सही, काला बताबे, काला बताबे। कइसे? अई, अपन दुख ला अपने च जानथे या। त तोर ऊपर का दुख आ गे ते मेरे? अई, तोर ऊपर का दुख आ गे कहि कथा दीदी। हाँ। सुने या, हमार घर कोतवाल हे ना, मार एक दिन लट लट ले पी के आ रिहिस या। आई? अउ का दतिलत किहिस दीदी। हाँ, हाँ। मैं हा वहाँ पिए हे कहिके, हाँ, हाँ। ओकर बात ला नी सुने हों या। त सुने दीदी। हाँ, हाँ। मार मोर बात ला नी मानत कहिके, उत्ता दूर जमाइस वो। ए दाई, त वहू कोतवाल बाबू ठौर ठिकाना देख के नी मारतिस वो। जेकर ला पाते तेकर ला मार दहिन दे दई। हाँ दीदी, तेकर सेती मोर कनिहा अब्बड़ पिराथे या। पिराज के रे कोतवालिन, पिराज के या। अच्छा। हैं? ये बाबा जात मन काला जानही वो। हाँ। मार पी का रही अद्धी भल्ला, हाँ। मार आके घर में दोहन दे दई। हाँ या। ऐ सुने दीदी। हाँ, हाँ। त तोर मइके कोन गाँव हरे? ये दाई, मोर मइके ल पूछथस या। हाँ। मोर मइके ते माली घोरी करके खैरा हरे रे बहिनी। खैरा हरी? हाँ। त के भाई बहिनी होथे दई? एक झन भाई अउ एक झन बहिनी हो। हाँ। अउ दाई ददा या? दाई ददा मन के नाम मत ले, ओ रोगही रोगहा मन के बना। यहाँ का यार दादा, बइठबे करे त बने नी बइठते रे रोगही गतर के, हैं? मार यहाँ सांगर मुंगर तोर शरीर हे, मोर गंजी ल चेप डारे तेला देख वो। त कस वो, मैं हा तोला कथों, कदे अपन दादा ल वइसे रोगही रोगहा के गारी देत होही दई। आय, मैं मोर दुख ल बताहूँ त ते जानबे रे कोतवाली। हाँ। ये दे महतारी ह जनम ला दिस या। हाँ। महतारी मर गे वो। ये दे एक कन जाने सुने के लइक रे हों यो। दादा घला मर गे दाई। हाँ। आय, कइसन दाई के मया आय, कइसन दादा के मया में कहे जानी जानो वो। आई। ये दे मोर एक झन भाई रिहिस ते पालिस पोसिस रे कोतवाली। हाँ। त इस मोर बर बिहाव करिस हे दाई। हाँ। अउ कस रे? हाँ। अउ तोर मइके कोन गाँव हे? ये दाई, मोर मइके लगे वो। हाँ। अई मोर मइके तो सिंगारपुर हे। ये दाई वा सिंगारपुर के हरस या। हाँ दीदी। तभे रे रोगही तोला देखे त मा चिन्हे चिन्हे कस लागत हस रे। ये दाई, महूँ ला वइसने लागत हे या। अई ते काजल हरस का वा? ये दाई, देखा सिलिया हरस। हाँ, ले। ये दाई। ले देखे रे कोतवाली, हाँ। मार नानपन के संगवारी रे। हाँ दीदी। संघरा कॉलेज में पढ़त रहन गी। हाँ। आई, अब ते गाँव हमरे च राज रहिया। हाँ। आई, मारी ते कोतवालिन, अउ मैं पटेलिन दाई। हाँ भैया। अब ते दुनों झना मन ह ना, रानी हो गे रे, रानी हो गे रे। तारवा, तोला कहे नी आय दाई, त वइसने कही वो। त का कथे? वइसा नी कहे दीदी। का? देरानी जेठानी हो गे कथे यार। देरानी जेठानी हो गे रे। त वो। हाँ। अउ कस रे टूरी? हाँ। कॉलेज पढ़े जान। हाँ। त ते एक झन टूरा सन सेटिंग रहत, फोन में बड़ गोठियात रे। तोला कहीं लगे वो, मार रंग रंग के गोठियात हस रे। ले दीदी, ये दे मोला घर में आए अब्बड़ बेर हो गे। हाँ, हाँ, हाँ। फेर जतिक बेर के आहों, घर ह मोला कइसे सुन्ना सुन्ना लागथे दी। टार दाई, हमर घर तो बड़ गत बोलत हे। त? गत बोलत हे? कइसे सुन्ना लागत हे कि मोर कथस रे? आई, आई, ये पूजा बेटी कहाँ गे हे? आई, पटेल मन कहाँ गे हे? कथों या? हमर घर पटेल के बात ल तोला का बताओं? हाँ। ये दे गांव के बैठक होथे कहिके बैठक डहान चल दिस या। आई? हाँ? अउ एक पूजा बेटी घलो अभी खाना ल खाइसे, हाँ। अपन सहेली घर ले बैठ के आत हंव माँ कहिके बैठे ल गिसे वो। आई? त? अउ इधर कोनो नहीं हे यार, ठउका बेरा म ते आगे दई। आई? ठउका बेरा म मैं आ गेंव? तब? त कस वो, मार का हाथ लागे पटेल घर। हाँ। का कोई बैठे उठे नहीं आय तेमे हो? कहाँ कोई बैठे रही या? जब ले मैं घर में आहों दाई। हाँ। देखथंव या, मनखे के मनखे वो, करिया कुकुर नहीं आगे। त? ते हा ए घर के बात ला नहीं जानस तेकर सेती हरे दीदी। आई, का बात हे वो? आई, का बात हरे कथस? हाँ, हाँ। आई, ये घर में ना बड़े जान कांटा हे वो। आई, हमर घर में कांटा हे? हाँ दीदी। आई, कइसन कांटा हे? कइसन कांटा कथस? हाँ। तीर में आ दीदी, त बताहूँ मैं। आई, हाँ। ले बहिनी, बता का कांटा हे तेला वो? आई, सुने दीदी। हाँ, हाँ, आई, हाँ। मैं तोला पाट के बहिनी नानपन के संगवारी के सब ला हाँ, बतात हँव। हाँ, हाँ। आई, मोर ऊपर रिस दुख झन करबे या। काबर रिस दुख करहूँ दाई? इही सुख दुख ल गोठियाहूँ कि तोर बलाहूँ बैठे बर या। ले दीदी, आई मैं हा बतावत हँव। हाँ। आई वो तोर पूजा टूरी हा वो। आई? आई उही पूजा टूरी हा। ये दाई, मोर पूजा बेटी गोठ ला कहिथस या। हाँ। मोर पूजा बेटी असन, ते बड़गांव बस्ती भर में खोज डारबे तभो नहीं मिले वो, हाँ। हाँ दीदी, ओकरे सेती ओकरे बारे में बतात रहेंव या। हाँ। सुने वो? हाँ। आई तोर वो पूजा टूरी हे ना? का हो गया? आई उही पूजा टूरी हा। त का हो गया मोर लइका? टोनही हे वो। बस रे, दुखाही नहीं तो। ते मोर घर में आगी लगा डारस रे चंडाली। हैं? ते मोर लइका के बारे में का जानथस रे? ते मोर लइका ल टोनही कहाथस ते हा? आई, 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 तोर लइका के बारे में खाली मैं ह नहीं वो, तोर लइका के बारे में पूरा गांव भर ह जानथे वो। आई, ये गांव के मन ह काला जानही रे? आई, मोला लागथे रे दुखाही भैंसी गतर के, मोर घर में ते हा आगी लगा डारस, हाँ? ए दाई, तोर घर में आगी लगा के मोला का मिलही, ते मैं आगी लगा लेहूँ तेमे वो। देखत हस, देखत हस, एला वो रेड़वीन ला, गोटारन भैंसी, रेगड़ी भैंसी गतर के, हैं? बोले कथे टोनही धरबे रे, दुखाही नहीं तो। ते हमला रंग रंग के मत कहा, मार पाट के बहिनी नानपन के संगवारी के एक बतात हँव, ते हमला रंग रंग के गारी देथे, दुखाही नहीं ना। ते हा मोर पाट के संगवारी रहतेस रे दुखाही, हैं? मोर घर में अइसे नहीं करते, हैं? मैं हा का जानों तोर चाल ला रे, हैं? अइसने होही कहिके पहिली जानतेंव त घर बैठन नहीं देतेंव। तो सोझ बाय गोठियाय होही त मोर घर आय कर रे, नहीं तोर मुख ले ले। ये दाई, ये दाई, ले देख के वो, आते ह मोला मार के निकालत हस, ले देख लेबे, कोई मोला याद नहीं करबे त सोच ले लेबे रे वो। आई, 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 मैं तोला याद करहूँ रे, लड़ंगी नहीं तो, हैं? मोर लइका के बिगाड़ करबे तबे चुप रहूँ रे। रे हमला रंग ना कहे रे बटवी बिलाई, ले देख लेबे, अउ तोर हाथ गोड़ पे ना, ताजा। हाँ, ते मोला बिलाई कथस रे भूरी भैंसी, हैं? जा ना रे उडान गोबर चोत्ता नहीं तो। हाँ, वो ले देख लेबे, देख लेबे, कोई मोला याद नहीं करबे, महुए का कोतवाली नहीं वो। जा रे। जात हँव, जात हँव, जात हँव। जा, जा। एकरे कोई याद करबो मौसी, ती बतावा, एकर साल कोई बने सहू रही हो? रोगही गतर के हे। अउ मारवा तो लइका अइसे हे, वइसे हे करथे। दुखाही गतर के हे। ये दाई, सही बात घला होही का या? मैं देखथों दाई, जब ले मैं घर में आ हँव, हैं? का हाथ लागे गांव के पटेल घर, कोई तो मोर घर बैठे ल आतिस या, हैं? अगर ये घर हा बने रहतिस, चल तो पटेल ह नवा पटेल लाय हे कहिके, सुग्घर हमर घर बैठे उठे ल आतिस दाई। फेर कहाँ ले एक झन बैठे ल आथे वो? कोनो नइ आय। ये कोतवालिन कहाथे ते सही बात हे दई। हैं? ये घर के सरी भेद ला कोतवालिन ह जानत हे वो। हैं? मैं बिचारी ल मार पीट के निकाल पारेंव दई। चल दई, चल दई, जादा दूर नइ गे हे काते। कोतवालिन ला बला लेथंव। का सही हे, का गलत हे, तेला बने पूछहूं, तब तो मोर बात ह बनही, नहीं तो बिन नाक के धारे धार, बोहा जाहूं। कहाँ चल दिस वो? अई कोतवालिन। अई कहाँ चल देस रे रोगही नहीं तो? अई आ ना, आ ना, कहाँ हस वो? ले देखे दीदी, देखे वो। मार झगरा करके निकाल दे, चिल्ला दे दुखाही हवा। आ ना बहिनी, नाराज नहीं होगे नान नान बात में। ये दाई, ले देखे वो, मार टंगिया म काट के बसला म सुधारत हे वो। आ गुड्डिया वो, अब टंगिया म काट के बसला म नी सुधारंव या, मैं तोला हंसिया म सुधारहूं। आ बहिनी आ वो, आ ना बहिनी आ ना वो, मोर घरे आ ना वो, तोला खवाहूं बलबला चीला वो। आई ले आ गेंव दीदी। आगे सिया? हाँ। ए कोतवालिन। हाँ। ते कहाथस ते सही बात हे ना? ये दाई, मैं हा कहाथों ना दीदी। हाँ, हाँ। ओहा 100 टका सही बात हे वो। सही में या? अउ सुने दीदी। हाँ, हाँ, हाँ। एक ठन बात ला ते हा नी जानत हस या। काला वो? आई ओ टूरी हा कोई चल दिही तरिया नहाए बर। हाँ, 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 हाँ। त ई गाँव के मन हा दीदी। आई। वहा दे पूजा आवत हे कहिके। हाँ, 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 हाँ। सब झन ओ जगह छोड़ के भगा जाथे वो। ले देख फेर कोतवालिन, मैं पूजा ल बड़ 16 आना ले कस समझत रहेंव गौकिनिया। हाँ। मैं का जानों ओकर चाल ला अइसन हावे कहिके। ओकर बारे में एक ठन अउ बात सुने रहेंव दीदी। का बात या? आई ओ टूरी कोई चल दिही पानी भरे ल बोरिंग या। हाँ, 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 हाँ। वहा दे पूजा आवत हे कहिके ना। हाँ। सब ला छोड़ के सब झन भगा जाथे वो। बने करे कोतवालिन, ते आके टूरी के चरित्तर ला बता देस ते वो। हाँ, हाँ? या। नी ते दे मोला ए गाँव के मन हा घर के चरित्तर ला बतातिस बहिनी। मैं बिन नहा के मर जातेंव गौकिनिया। ता? सुने दीदी। हाँ? आई मैं हा तोला देखथों या। कइसे? ते हा कइसे दिखथस निच्चट दई? आई काला बताओं रे कोतवालिन। हाँ? जब ले मैं घर में आहों बूता करे के मारे मैं हा परिया परत हों ता। आई, त ओ टूरी कहीं काम बूता नी करे दीदी? वो काला काम बूता करही या? मार सूत के उठत हे, मार तरिया नहाए जात हे। आई। हाँ? तरिया नहा के आवत तन मार पूजा करे जावत हे। हाँ। पूजा करके आथे रे कोतवालिन। हाँ। अउ मोला खाए ल मांगथे या। अब मैं हा का जानों दई, मार मोर हीरा सही लइका हे वो। एक झन मोर मासी मुड़ी हरे कहिके, मार रांध गढ़ के मैं ओला खवात बोजवात हों ता। अइसन में तो दीदी, आई ओ टूरी तोर तीरे तीर में आत होही या। कोई डहर ले आही तन मार वा घानी मुनी का घुमा डारथे गे। आई, मोला त लागथे दीदी। कइसे वो? आई तोला अपन बस में करे बर हरे वो। हेलो। मोला बड़ डर लागथे रे, वइसन से रे, मोला बचा ले ना रे। सुने दीदी। हाँ। आई ओ टूरी अपन माँ के पेट में रिहिस ना। हाँ, हाँ। मैं हा सुने हों। कइसे वो? जनम लेते बार अपन। हेलो। सुने कोतवालिन। हाँ? ये टूरी सोधे होही का वो? ये दई, बोलत वइसने लागथे या। ये दई, मैं का जानों कोतवालिन। हाँ? मार हीरा सही लइका पाहों कहिके या। वो टूरी ल मैं अतका मया, अतका मया करत हंव। अतका पान मोर सग लोग लइका रथे तेला मया नी करथंव गौकिन वो। हाँ दीदी, आई तोर उमर अभी का होही दीदी? ता? सुने या, हाँ। आई तहूं ल भगवान चिन्ह दिस हाँ, या। हाँ, हाँ, हाँ। आई ओ टूरी हो जाही नंबरदार दीदी। हाँ। अउ तोर लइका ही ना, ते हा नौकर हो। ये दाई, मैं तोला एकदम गलत समझत रहेंव कोतवालिन। हाँ। हैं? ते मोरेच बनौती बनाए बर आहस बहिनी गौकिनिया। हाँ दीदी। ये जे ते घर के भेद ला बता देस ना, आज से मैं तोर बताए रस्ता में चलहूं बहिनी। हाँ दीदी। हैं? ते जइसने कहबे तइसने करत जाहूं गौकिनिया। सबसे पहिली तो ओ टूरी ले दूरिहा घुच के रहिबे। ते बता देस ना, हाँ। अब तो 5 हाथ दूरिहा घुच के रहूं ओकर ले मैं हा। सुने दीदी, हाँ? आई कोई ते मोर बात ला मानेस या। हाँ? ये घर में राज करबे दीदी, राज। अरे, मैं घर में राजेच करे बर आहों बहिनी, तोर बताए रस्ता में तो जरूर मैं हा राज करहूं मैं हवा। एक ठन काम करबे दीदी। कइसे? मार ते घर में कुर्सी में बइठ लेबे। हाँ, हाँ। आई ओ टूरी रे सरी काम बूता ला तियारबे वो। घर के ना झाड़ू, पोछा, बर्तन सब ला आई ओ टूरीच ला कराबे वो। ते कहि देस ना, हाँ। अब तो मैं कुर्सी में बइठ के मार हुकुम चलाहूं गे। सरी काम बुता ल टूरी करवाहूं ता। ले दीदी, अई ये घर में आए अब्बड़ बेर हो गे, अई घर डाहन कोतवाल ह देखत होही, घर जाहूं कहत हों या। अई, त ले न गे, ये दे एक कनी चाय बना देथों, पी लेबे तहां चल देबे या। ले ना दीदी, हमन त पार के बहिनी नानपन के संगवारी हे, मैं ह त आते जाते रहूं या। अइसे ना, ले बहिनी, अइसने आवत जावत रहिबे, मार सुख दुख ला गोठियाबो या। हाँ दीदी, आते जाते रहूं। सुने कोतवाली। हाँ। अई आते जाते रहिबे मोरे घर, कोतवाली न बहिनी, आते जाते रहिबे मोरे घर। आते जाते रहिबे मोरे गाँव, कोतवाली न बहिनी, आते जाते रहिबे मोरे गाँव। डोंगरी के ओ पार, महुअर भाटा हे। डोंगरी के ओ पार, महुअर भाटा हे, बर पीपर के हे छाँव, कोतवाली न बहिनी, आते जाते रहिबे मोरे गाँव। आहूं दीदी, आहूं या। आते जाते रहिबे मोरे गाँव, कोतवाली न बहिनी, आते जाते रहिबे मोरे गाँव। ले देखिए या, मैं पूजा ला बार 16 आना निकल समझत रहूं गौकी। मैं हा ओला कहाँ जानंव वो, हैं? मार रात दिन, रात दिन मार भक्तिन बने हे, अउ चाल में देबे ओकर कीरा परे हे। एकरे सनत के हे वही वा। चंदन लगाए बंदन के, अउ घर बिगाड़े जन जन के। आन तो देख कइसन भक्तिन हे, कइसन काय तरह बेटा मैं घुसाड़हूं गौकिन या, अउ हमर घर के घुरघुरहा पटेल ला देखो, मार बिहने के गे हे, मार मीटिंग में जात हों कहिके। कोन जनी अतिक बेर ओकर मीटिंग ह नी उसरे तइसे लागथे, दुनिया भर ले गांव के सियानी करत हे वो, हैं? आन तो दे, आन तो दे ओला, कइसन गांव के सियानी करथे, कइसन गांव में पटेली कमावत हे, तेला बेटा हन मैं घुसाड़हूं गौकिन, मोर आत्मा कतका कलपत तेला मैं जानहूं या, हैं? जब ले मैं घर में आ हंव, रात दिन, रात दिन बूता करे के मारे में कोई झन घूमे तक नहीं जा सकत हे। आन तो दे घुरघुरा का तर के ला, एक तो घर में रह। यहाँ का बक बिक बक बिक के खोर में कइसे करथस रे? कोन ला देखे ला हस? त ते हा कतिक बेर के आ खड़े हस? मैं त अड़बड़ बेर के तोर कहानी किस्सा सुनत हूँ। अड़बड़ बेर के आ हस? त या। त कोई डहन अउ मत जाव, जान जान घूम के आ जाव। हैं? अभी काबर बेरा होय तोर घर में आए के? त कइसे तोला जियान परत हे? जियान परत हे कथस? हाँ। हैं? तोला घर के थोरको चिंता रथे कि नहीं रहा वो? ते बड़ चिंता वाली हस साले, काली गतर के आस। कस रे? हाँ? काय होगे ते अब्बड़ बक बिक बक का होगे कि कथस? बिहने के मीटिंग में जात हों कहिके गे हस या? हाँ। हैं? मार मीटिंग में से का बात हो गिसे? जे मती में तोर मीटिंग ह नी उसले रिसे? अरे मीटिंग के बात ला मीटिंग में जाबे तब समझ आथे। ओ। का होगे ते बात में ते में? का होगे, का होगे करत हस? माई लोगन की जात किसे बोलना चाहिए, किसे चलना चाहिए, किसे खाना चाहिए, किसे पीना चाहिए, सीखे ल पड़थे। चार झन में किसे गोठियाना हे। अरे हमर यहाँ बैठक होत कि बताए गए। अरे पता है। यदि जयंती मनाथन, हमर गांव नाचा मनाथन। हाँ, हाँ। अउ गांव फंड के जो पैसा हे ना, हाँ। वो राशि मोर कर रथे। आई। कथे भैया सबेरे नाचा के पैसा दे लगही। हाँ, हाँ। पैसा ल जमा देबे कि सब पैसा नहीं हे, उठ गे रिस मोर कर। हाँ यार। मैं रेहेंव बालोद चल देंव रे। वाह, बालोद गे रेहेस बैंक के? बैंक में चल दे। दई हम का जाना दे तोर बैंक के। ये 20,000 रुपया तेला अच्छे ढंग से रख दे। हाँ, वो ले रखत हों यार। हाँ। त का पूजा के बाबू? हाँ, हाँ। तुमन बैंक गे रहे हा? हाँ। त कतिक पैसा निकाले हा? अरे, ज्यादा नहीं निकाला। त बोले? 40,000 ला। 40,000? हाँ। त तुमन त मोला 20,000 ला देथो। त ये 20,000 ला रख। देना वाला तो? त मोर खर्चा पानी बर नी लागही जी। कसिया? हाँ, हाँ। तुमन ऐसे 20-20 हजार रुपया तुमन खर्चा कर करके उरकाए हा। हाँ, हाँ। हैं? घर के सरी सियानी में हा करत हा। हाँ, हाँ। हैं? ऐसने खर्चा करबे त मैं घर ल कइसे चलाहूं दई? नहीं जमे का। तब? देख, बात अइसन हे। हाँ। ते जानत हस, ए गांव के मैं पटेल हूँ। हाँ। हमर रायपुर संभाग में जतक भी बस्ती आथे अउ जतना भी पटेल भाई हे, जाके रायपुर में करत हे हड़ताल, पैसा के मांग रखे हे। आई। भैया मन बार बार मोला फोन लगात हे, भैया दू चार दिन बर तहूँ आ जाते कहिके। हाँ। ते मैं इसे कहत रहे हूँ, अब एक के जगह में दू झन, दू के जगह में तीन झन हो गए। हाँ यार। तो दू चार दिन बर रायपुर चले जाते हूँ, का कहत रहे हूँ? सुनत हस पूजा के बाबू। हाँ, हाँ। तुमन ए गांव के पटेल होत हो या। हाँ। आज तुंहर काम आय, तुमन साथ नहीं दू त कोन साथ दिही? सही बात हे। मैं ह तोला भेजे बर भेज दूं पूजा के बाबू। हाँ, हाँ। ये दे घर में तीन प्राणी हावन दई। हाँ यार। एक बाका लइका ला घला पूछ ले। बढ़िया बात ला कहत हस, पूजा बेटी ल बुला ले। ए पूजा। हाँ माँ। हे तोर बाबूजी बलात हे बेटी। जी बाबूजी। सुनत हस बेटा, तोर शुभम चाचा मन ह रायपुर गे हे तेला जानथस रे? हाँ बाबूजी, ओला तो मैं जानत हूँ गा। अब्बड़ फोन लगात हे बेटी, हड़ताल में आ जाते भैया कहिके त रायपुर जाते हूँ, का कहत रहे बेटा? ले ना बाबूजी, सुबह जाबे, शाम तक आ जाबे गा? अरे, उसन बात नोहे बेटा, तुरंत आ जाए के रतिस ना, त आतेंव जातेंव, तेला जानते नहीं, बात अइसन हे। अरे, हड़ताल के कारोबार हे बेटा, 2 दिन के 4 दिन, महीना दिन घलो लग सकथे, ओ हिसाब से भेजहूँ त जाहूँ। ले ना बाबूजी, का होही, आप मन जाके आ जाओ गा। एक ठन अउ बात रहिस बेटा। का बात हे गा? बैंक गे रहेंव, अब्बड़ अकन पैसा निकाल परे हंव। एक ठन सोना चांदी कहीं तोर बर ला लेतेंव कथंव बेटा। नहीं बाबूजी, मोला तो कुछु नहीं। मंगा ले ना बेटी, रायपुर जात हंव, जुच्छा आ जाहूँ। बाबूजी, मोला तो माँ के जरूरत रहिस ना, अपन माँ ला के दे दो, मोला कुछ नहीं चाहिए। ले रे भाई, ले चलो तो जी। होइस। आ ये दे या, एमे ना तोर सरी सामान ला जोर दे हंव या। हाँ, हाँ, हाँ। सुना छत्तीजक बाबू। हाँ। तुमन जात हो रायपुर या। हाँ, हाँ। का 15 दिन लागही, का महीना दिन लागही? सही बात हे। हाँ? अतका बड़ घर कुरिया हमर खेत खार हावे दई। हाँ। ये दे घर में महतारी बेटी अब रबो या। हाँ। आय, मैं घर ला संभालहूँ कि खेत ला संभालहूँ या? कइसे कहत रहे? मैं अइसे कहत रहे हंव। हाँ, हाँ। हमर गांव के कोतवाल बाबू हो। ओला कन जाके कन चेता दे रहितेव, समझा दे रहितेव दई। ले रे भाई। घर डाहन आवत जावत रही कि का? बढ़िया बात ला कहत हस, जात जात भैया ल समझा दूँ, लेकिन ओला समझाए से पहिली एक कन तोला कहत रहे हंव। का बात हे? सुनत हस? हाँ। तोला बताएंव ना, आज तक ये लइका ला छोड़ के मैं कोई डहन गे नहीं हंव घर से बाहर। आज तोर भरोसे ये लइका ला मैं छोड़ के जात हंव। हाँ भैया। मोर आत ले बढ़िया प्रेम व्यवहार ला बना के रखबे अउ घर ला बढ़िया से चलात रहिबे। तुमन चिंता मत करव। सुनत हस बेटा? जी बाबूजी। तोर माँ ह कोई भी काम ला तियार ही बेटा, बढ़िया खुशी खुशी आनंद मंगल से करबे अउ बढ़िया प्रेम से रहो, एक अकन बात में नी रिसाना हे बेटा ना। जी बाबूजी। ले चलो विदा करो फिर। खुश रहो, आनंद रहो, जुग जुग जियो रे भाई। चल ना, ये होटल ला तब्बल खोजे लगथे यार। दिल मोर गावे गाना, तारे नारे नारे नाना। दिल मोर गावे गाना, तारे नारे नारे नाना। मन मोर झूमे नाचे, मन मोर झूमे नाचे, दिल ये दे गावे गाना। हो, दिल मोर गावे गाना, तारे नारे नारे नाना। दिल मोर गावे गाना, तारे नारे नारे नाना। दिल मोर गावे गाना, तारे नारे नारे नाना। जयराम भैया, भारी जमा हस यार। हेलो, हेलो। कहाँ जात हस? ए, रायपुर जात हंव भैया हड़ताल में। सांझ ले आ जाबे का जी? अरे, सांझ ले आतेंव त अतक बड़ बेग ल धर के जातेंव मोर भाई। हाँ, नहीं बनेगा। अरे, तें जानत हस यार। हाँ। कई बार हड़ताल में गे हस, हड़ताल के कारोबार 2 दिन के 4 दिन, 15 दिन, 1 महीना लग सकथे। हाँ भैया। एक ठन बात लेके आए रहेंव भाई रे। का बात भाई? जाए बर तो जात हंव, मोर पीजा बेटी ले छोड़ के एको घांव घर से बाहर नइ गे रहेंव। हाँ, हाँ। मैं अइसे कहत रहेंव। का? कहीं नहीं तो मोर आत ले घर डाहन ला आरो ले रहिबे कहिके केहे बर आए रहेंव मोर भाई। ते बेटी के बारे में चिंता मत कर। हाँ, हाँ। बेटी के देखभाल तो करबे करहूँ। हाँ मोर भाई रे। लेकिन एक ठन बात ल ते जान के जात हस। हाँ भैया। आज तोर घर नया हे। दाई बर लइका, लइका बर दाई। वो तो बात सही हे। ये सब स्थिति देखते हुए बहुत जल्दी आ जाना है भैया। बहुत जल्दी आए के प्रयास करहूँ। हाँ एक ठन अउ बात रहिस मोर भाई रे। अउ का बात? अरे जाए बर जात हंव रे। हाँ। तहूँ मोर बचपन के संगवारी अस। एकाध ठन कोई सामान मंगाए के होही, तोरो बर ले आतेंव। अरे, हमर बर सामान मंगाना हे कथस? हाँ, हाँ, हाँ। वाह, हमर घर कोतवाइन के फरमाइश हे। कइसे भैया? सुरता आगे केहे त। हाँ, हाँ। कोई रायपुर जाही वो कोतवाल मंगाबे। अरे। खाए के शौक हे कि? अरे, का शौक हे भैया? ता का मंगाहूँ केहेंव? हाँ, हाँ, हाँ। त वो कथे, हाँ। भीतरी मिठाई। भीतरी मिठाई? कते दुकान में जाके भीतरी मिठाई दूँ के, जइसन नहीं तइसन गोठियाथस रे। नान नान मन जानथे, ये हा जाने नहीं यार। अकरहा फरमाइश हे यार, तोर हे कोतवालिन के। ये नान नान लइका मन जानथे ओला। हाँ, जानथों रे, भीतरी मिठाई। जाने नहीं कथे। अरे कोई नहीं जाने यार, पूछ ले, हाँ। अरे कोई खास बात नहीं भैया। हाँ, हाँ। ओकर नाम हे केरा। अच्छा। वो नहीं कथे भैया केरा रे के? 3 दर्जन लाबे। 3 दर्जन ला कइसे करहूँ रे? 1 दर्जन ला कोतवाल खाहूँ। हाँ। 2 दर्जन कोतवालिन। अरे। हो सकथे केला फल फूल खाए से भगवान नानमुन चिन्ह दे। माने फल फूल खाए से घलोक भगवान चिन्हथे। अउ का? ते 3 दर्जन कथस मोर भाई, मैं तोर बर 5 दर्जन लाहूँ। हाँ। लेकिन मोर आत ले घर ला आरो लेबे। जय राम। जय राम मोर जय राम भाई, जय राम।